ज्वजलपा। माउन्टेन टेलिभिजनया न्ह्यब्वया माउन्टेन खँल्हाबल्हासं स्वकुमि भाजु मय्जुपिं सकसितं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। माउन्टेन खँल्हाबल्हाया थौंया ब्वय् झीसं पाहांया रूपय् छम्ह अजाःम्ह व्यक्तित्वयात निमन्त्रण यानातया, गुम्ह व्यक्तित्व सम्पदा, संस्कृतियात बचय् यायेगु लागि थःगु जीवन हे उकी पूर्ण रूपं बिते याना बिज्यानाच्वंम्ह खः। गुम्हेस्यां सम्पदा संस्कृतियात मासय् यायेत, सम्पदा संस्कृतियात मदय्केगु लागि क्वय्‌या लेभलं जक मखु, च्वय्‌या लेभलय् सरकारी निकायंनिसें कयाः आदि विभिन्न तहपाखें जुयाच्वंगु गु विनाश खः, गु अतिक्रमण खः, गु सम्पदापाखें चाहिँ फाइदा कायेत सनाच्वंपिं व्यक्तित्वपिं खः, इपिं तमामया विरुद्धय् सम्पदा संस्कृति बचय् यायेमाः धकाः थःगु जिउ ज्यानय् हे माया मतसे व इलय् ब्यलय् थ्व सम्पदा संस्कृति बचय् यायेगु झ्वलय् थःगु भौतिक आक्रमण तकं सह यानाः थःगु कर्मयात मतुतुसे निरन्तर सम्पदा संस्कृति बचय् यायेगु ज्याझ्वलय् लगय् जुयाः बिज्यानाच्वंम्ह बुद्धिरत्न शाक्यज्यूयात थौं पाहांया रूपय् ब्वनातयागु खः। थौं वय्कः नाप झीसं सम्पदा संस्कृति अवस्था व सम्पदा संस्कृतियात मासय् याःपिं व्यक्तित्वपिं सु सु खः, गथे यानाः मासय् यानाच्वन र उइत बचय् यायेगु लागि गज्याःगु ज्याझ्वःत जुयाच्वन धइगु बारे नाप नापं थ्व ज्याझ्वलय् लगय् जुयाच्वनागु इलय् वय्कलं भोगय् यायेमाःगु शारीरिक, मानसिक पीडात आदि खँया बारे नं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अय्जुयाः थौंयागु ज्याझ्वलय् पाहां जुयाः बिज्याःम्ह बुद्धिरत्न शाक्यज्यूयात ज्याझ्वःसं लसकुस यानाच्वना। लसकुस दु। लसकुस। ज्वजलपा। ज्वजलपा। जिं नकतिनि छपिन्त म्हसीका बियुलिं। हजुर। छपिं छम्ह अजाःम्ह व्यक्तित्व खः, गुम्हेस्यां थःगु व्यक्तिगत जक मखु, पारिवारिक डर धम्कीयात तकं बेवास्ता यासें। हजुर सर। सम्पदा संस्कृति बचय् यायेमाः धकाः निरन्तर लगय् जुयाः बिज्यात। हजुर। पेशागत रूपं छपिं वकिल नं खत। हजुर, हजुर। थःगु पेशाय् मेपिं वकिलत पेशा यानाः थौं गाडी गयाः गनं गनं थ्यने धुंकल। हजुर। तर छपिं सम्पदा बचय् याये धकाः चाहिँ खतय् जुजुं थःगु जिउ ज्यानय् तकं चाहिँ पर्वाह तयाः बिज्याःम्ह धकाः धइगु समाजं स्यूम्ह पति व्यक्ति जुल धाःसा छपिं थ्व क्षेत्रय् छाय् लगय् जुयाः बिज्यात? थुकिया लागि थ्व जितः अन्तर्वार्ता काःगु लागि मला एकदम तसकं ज्वजलपा, धन्यवाद। यक्व धाये सः ला मखु, अय्सां जिं सः स्यू खँ धाये। जब 72 साल वैशाख 12 गते महाविनाशकारी भूकम्प जुल। जूबलय् चाहिँ बुंगय्‌पिं थःगु छेँय् च्वने मखंसे पिने पिने बारी बारी च्वं जुइ माल। च्वं जुइ माःबलय् चाहिँ अले बारी बारी न्हापा वनातःगु लँत गुलि नं दु नि। लँ गुलि नक्साय् दु, लँ गुलि नक्साय् मदु लँत दु। अले चाहिँ इमिके चाहिँ व पहिला चाहिँ हिं भ्वाय् भ्वाय् जुल ला, सुइके छुं हे लोभ मदु। जब भ्वाय् भ्वाय् चट्ट दित नि, दित अले चाहिँ डेनमार्क सरकारं चाहिँ अन करिब 400 वटा चाहिँ व चाहिँ 2-2 लाख दुपति मला, व चाहिँ तहरा दय्‌काबिल लुक्सेन। अले इमि सेटल जुइ दत। अले अनं लिपा फास्ट्याग वल, फास्ट्याग ध्यबा वल मला। अले इपिं क्रमिक रूपं चाहिँ थाहां थाहां वल छु। बुंगय्‌पिं जीवनस्तर उच्च जुया वल। उच्च जुया वल, अले इमिसं छु याना धाःसा व लँत बी मखु प्रयास याना यंकल का। नक्साय् मदु लँत बी मखु प्रयास याना यंकल। यंकूबलय् उकी झ्वलय् चाहिँ जिगु पिने लँ च्वन, चाहिँ नक्साय् मदु लँ जुयाच्वन। व लँ चले जुयाच्वन, कार्यान्वयन वंच्वन लँ खः। चाहिँ अले व लँ बी मखु धकाः संबलय् चाहिँ अले जिं उकी चाहिँ प्रयास याना मुद्दा तया मला। अले व चाहिँ सफल जुल सर। जिं व राजनीतिपिन्त जुल, कर्कनारा चाहिँ पारिपट्टि च्वनेगु जुल, झी काठमाडौं पारि जुल, बागमती पारि जुल। आः कर्कनारा न्ह्यःने चाहिँ झी बुंगमती वारी जुल। व स्वल कर्कनारा बिज्याइ लँ, थ्व लँ धकाः जिं कन्भिन्स याना चाहिँ उकी गुण वर्णन क्यनाबलय् अले अदालतं जिगु खँ न्यन, मला व लँ कायम जुल सर। अब लँ दक्व मनू जुयाच्वंगु दु मला। उकी जिं चाहिँ 230 फिट थः एकतर्फी त्वःता बिया सर। बिपक्षं बन्द याःसां नं मला, व जिं 230 फिट एकतर्फी त्वःता चाहिँ लँ चाय्‌का बिया सर। अब लँ चले जुयाच्वंगु दु का। अले अन क्रमय् चाहिँ अनपिन्त मनं छु धाःसा थ्व नक्साय् मदु लँ चाय्‌केत कोसिस यात। तर नक्साय् दु लँ बन्नातःगु गुलि दु, छं अय् याये दु। खासय् जिं कोसिस याये धकाः चाहिँ अले चाहिँ छगू निगू सना वना सर। अले पहिला गयो खबर वल धाःसा चाहिँ बुंगय् दक्वसिबय् चाहिँ तःगः देगः धाःसां नं मला, तःजाःगुलिं कर्ना मेला त, तग्गःगुलिं चाहिँ भैरवनाथ लाइके, यक्व ताः खः। अले हंग्री भैरवनाथ व चाहिँ जुन मन्दिरया ल्यूने चाहिँ द्वारय् ल्यू चोक छगू दु, विशाल चोक दु। व चोकय् दुहां वनीगु लँ चाहिँ करिब 8.5 फिट लँ, तब्यागु लँयात चाहिँ अनिमपति रेशम शाक्य धइम्हय्‌सिनं व लँ बन्द यानाः छ्यनातल का। व चाहिँ न्हापा चाहिँ अनिम छम्ह पुराणपञ्च चाहिँ व कृष्णबहादुर खड्का धइम्हय्‌सिया पालय् चाहिँ वयात जुरुकृष्ण धाइ, उइ पालय् छ्यनाः वं बन्द यानातःगु जुयाच्वन। व खबर पहिले जितः वल। अले जितः वल, आः वलिसे जि चाहिँ सने, व लँ चाहिँ चाय्‌के धकाः जिं प्रण याना। यानाबलय् चाहिँ परिणाम उता धेरु बांलाक मसः। अले चाहिँ चिरी बाबुनं चाहिँ झीथाय् बुंगय् छगू कार्यक्रम याः वःबलय् वं छु धाल धाःसा चाहिँ, मेयर धइम्हय्‌सिया पद चाहिँ थुलि शक्तिशाली कि, थुलि तःधं कि, मालपोत अधिकृत स्वयाः नं तःधं, भूमिशास्त्र अधिकृत स्वयाः नं तःधं, जिल्ला अले न्यायाधीश स्वयाः नं तःधं, सिधो स्वयाः नं तःधं धकाः वं भाषण याःगु दु। व धाःबलय् अले जिं अय् चाहिँ गुगुं नं संस्कृति सम्पदा अथवा लँ बन्द याःगु मुद्दा वइथाय् यंका। यंकबलय् अले चाहिँ, अले वं मुद्दा स्वये माःबलय् चाहिँ छगू निगू चाहिँ विपक्षय् मवःबलय् चाहिँ स्वयाब्यू नं दु सर, गुलि मिलाप नं जुयावंगु दु। तर एकलौटी चाहिँ एकपक्षीय रूपमा चाहिँ थुलि खः धकाः निर्णय याये आःतक मछाःनि का सर। विपक्षय् मवःबलय् निर्णय ब्यूगु दु सर, मला। अले चाहिँ, अले थ्व लँया विषय नं चाहिँ अथे जूबलय् चाहिँ, अले अन थन चाहिँ, अले मायानाथ पाठक व चाहिँ कृष्ण महर्जन धइम्ह निम्ह जाँचकी दु। इपिं अन चाहिँ व भलाजुथाय् वनेगु लँ बन्द यानातःगु। अले इपिं चाहिँ स्वः वःबलय्, जाँचकी याः वःबलय् चाहिँ, अले इमि परिवारपिं दक्वं वयाच्वंगु दु रेशम शाक्यतय्, मला। अले जिं खँ ल्हानाच्वंगु दु इमित। अले चाहिँ, अले अन खँ जुइकाः, अन व स्वये धुंकाः उकिया प्रतिवेदन च्वयेत चाहिँ वडा कार्यालय वना। वडा कार्यालय वनाबलय् चाहिँ अले अन अम्बिराज शाक्य धइम्ह अन वडा अध्यक्ष जुल। अले वइत चाहिँ इमिसं नगरपालिका वःपिन्सं नमस्ते यात। जिपिं नगरपालिकां वयागु धाल। अले चाहिँ छु धाःसा छु खँय् वयागु धाल चाहिँ, थ्व रेशम शाक्य धइम्हय्‌सिनं चाहिँ थ्व लँय् छ्यनातल धकाः बुद्धिरत्न शाक्यं चाहिँ नगरपालिका रिपोर्ट तःगु ला, खः मखु स्वः वया धाःबलय् चाहिँ, अले ए, थ्व छेँ थ्व असम्भव, सम्भव हे मरु धाल का। धाःबलय् अले चाहिँ, अले जिं अले उकिया रिस्क नये माल सर, मला। आः वडा अध्यक्ष जुयाच्वंम्ह पदय् च्वनाच्वंम्हय्‌सिनं लँय् यानातःगु छेँ थुलि मखु धाल धाःसा लँ गुलि नं चाली। अले जिं अले वया बारे का जिं थुके जिं हे संघर्ष याःगु धकाः चाहिँ अले अन नगरपालिकाय् वं फक्व मनू परिचालन यात। मला अध्यक्षया रूपमा अध्यक्षं परिचालन यात। उकिया विषयय् उत्तम तुलाधर धइम्हय्‌सिनं नगरपालिका जागिर दुम्हय्‌सिनं जितः ला आक्रमण याः वल। नगरपालिका आक्रमण याः वल। छं ख्वाः क्वचाय् जक दाये धकाः नं धाल वं मला। अय्‌सां जिं छ नगरपालिका जागिर अथे धाये मज्यू खः, छं धाल खः मला। धाइले छपिन्त नगरपालिका च्वंम्ह कर्मचारीं आक्रमण याः वल। व पहिला आक्रमण यात सं का। न छ वने माल न, अन छेँ दु, छ सुइम्ह, अनिम छ सु सरोकार व्यक्ति। धाःबलय् अय्‌सां जिं चाहिँ छ न्ह्याम्ह अथे धाये मज्यू खः। तर छं धाल, आः छं छु याये फु याये का धाये। अले अन इपिं हुल पञ्च जुयाः वन। अले अन व कानुन महाशाखा, मुद्दा शाखा दुने, अले वरिष्ठ शाखा नं वल, उइ मनू नं वयाच्वं। अले जितः अथे साधारण मनू छ्वया याः चाहिँ, ख्याचा बी, तचा बी जक याये मज्यू, आः छ छिं देवर नं छ्वया हल, जितः निकः स्वकः स्यायेका छं धम्की नं वल, छेँ नं वया घण्टा स्याये धम्की नं बिल। घण्टा घण्टा छिमित खँ नं ल्हाः वल। धाये वल, वल चाहिँ, अले जिं छु धाःसा वइत उइ सानबे शाक्य धइम्ह देवर दु। वइत चाहिँ छिमित छाय् नये छ्यन धयां चाहिँ व इमिगु न्हापा छेँ चाहिँ न्ह्यःने चाहिँ उखे दक्षिणपट्टि चाहिँ लँ न्हापा बुंगमपट्टि फोहर नि। अन फोहर जुयाः व फोहर थासय् च्वनाः जिमिसं सु च्वने। अझ थुकी न्ह्यःने सफा धाःसा जिमिसं थःगु छेँ दय्‌काः थुकी चाहिँ चलाय् यायेत सनु खः धाल का। ए, उकी फोहर सफा जक याये माः का। मला, थुकी सफा धकाः छेँ न्ह्यः मखु नि धकाः धयागु उखे खँ जुल का। अले जुबलय् अले अन लिपा चाहिँ, अले अन चाहिँ ज्या वं वं जिमित गयो धाःसा, छं जितः चाहिँ थ्व साधारण मनू छ्वया हया, या चाहिँ धाये नं मफुपिं, थ्वाये नं मफुपिं, स्याये नं मफुपिं छ्वया हया मज्यू। सिक्क स्याना हया छ्व, जि सिनावनेत तयार दु। मला, नत मखुसा चाहिँ थ्व चाहिँ साधारण घाइते यायेपाखें, साधारण खियापाखें चाहिँ मज्यू। धाइबलय् चाहिँ छं बरु वसा बलापिं सु छ्वये, जितः तुरुन्तै छं बरु काछ्वः धाइ। अले लिपा व दक्वसिनं धाइबलय् चाहिँ अले वं जितः छ्वया मखुत। अब जितः थ्व छेँ थ्व 4 लाख दां माल का। 4 लाख दां माल का, छेँ धयागु, उइ मूल्य 4 लाख ब्यु धाल का। व छेँ थुने लागि 4 लाख माग यात। माल का। माल धाल, अले जिं चाहिँ 4 लाख मखु मला। जिं चाहिँ छु धाःसा, छन्त चाहिँ जिगु स्वया धर्म चाहिँ 20,000 तक बी। तर 20,000 दां ब्यु मला। थःम्हं ब्यु ला? 20,000 दां थःम्हं ब्यु। थःगु व्यक्तिगत ध्यबा? थःगु ब्यु सर। सार्वजनिक जग्गाय् दनातःगु छेँ थुनेया लागि थःम्हं ध्यबा बिया। ध्यबा बिया, अले व हटे नु। अले वं चाहिँ स्यंकाः चाहिँ हटे यानाबिल का सर। हजुर। मला उइ बिस्तारं अले थ्व थन फटे दु सर। अले वइत जिं मला। अले तर मेपिं चाहिँ अन उकी असन्तुष्टिपिं दु सर। उकी असन्तुष्टिपिं मनू खँ थुना याः च्वं, वया खँ, व पामा च्वं दे नि सर। हजुर, हजुर। छाय् वइत काछि न्हिलो कि मन्हिलो, न्हिलो का न्हिला व फर्के दु सर ला। थ्व याना दु खः। अले अन चाहिँ खँ वया छेँ दु ने, तःजाःगु छेँ दु सर। अले अन चाहिँ, अले थ्व लिक्क च्वंम्हय्‌सिया छेँ तःजाःगु दु मेगु, व चाहिँ सार्वजनिक मखु, उइ व्यक्तिगत छेँ खः। व थुना यंकेगु वइत भर, वइत आघात जुइ धकाः, अन उकिं फाइदा कम्प्लेन वल छु। वःबलय् अन झीगु मुलुकय् नं छु दु धाःसा चाहिँ, यदि छुं नं छेँ चाहिँ भचा जुइ धुंकाः चाहिँ, मला तयाः तयाः दइ मखु। वइत छेँ मर्मत यायेमाः कि न्हू दनेमाः, कि ला सरकारी व उइको मूल्यांकन यानाः चाहिँ, व चाहिँ स्वास्थ्य पञ्जीकृत मदुम्ह मेपिं मीमाः धयागु दु का। व ला छेँ तःजाःगु ला, व थ्व थुन वइत अथे जुइ धकाः चाहिँ, अले भचा भचा गन जुइम्ह छेँ ला। अले व थुना, अले व नं क्वहां वयाबिल छु। नियम कनाबलय् क्वहां वयाबिल। थ्व जिरो जुया आः थ्व छिमि थन आः दक्वं वने फत का। आः लँपु चाल दक्व। दक्वं चाल, खुल्लम खुल्ला का। जिरो जुयाः तिनि दक्व पाचुका बिया एकदम, एकदम, एकदम पाचुका बिया। अले अन, अले वया छपिं थ्व गु कन कन धया बिज्याःगु हजुर, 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 मखु ला। हजुर। छपिं थथे गथे चाहिँ थ्व सम्पदाय् चाहिँ गु सार्वजनिक करुणामयया लँपु, करुणामय यंके माःगु क्षेत्र, व लँपु चाहिँ गु चाहिँ क्षेत्रं छपिसं हटे याः थें दु। ललितपुर महानगरपालिकां नं थज्याःगु घटना दय्‌कूगु छपिसं फाइल ज्वना बिज्याःगु दु। हजुर। तर थ्व ललितपुर महानगरपालिका गु भवन दय्‌कातःगु खः, वया नक्सा मरुपति, पुखू मिचय् यानाः दय्‌कातःगुपति, हजुर, हजुर। धकाः धाइपति खँ खः। उके छकः, उके नं छपिसं मुद्दा तया बिज्यानाच्वंगु खः, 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 खः। थ्व छकः नं भचा कना बिज्याहुँ। सर, आः थुके बारे गथे धाःसा महानगरपालिकां चाहिँ थ्व किताब पिकातःगु जुल नि सर ला। थ्व किताब जब चाहिँ, थ्व किताब गन दय्‌का, गन दय्‌का धकाः जुन कृष्णलाल श्रेष्ठ धइम्हस्यां थन न्यादि धाल, अले अन्तिम पिस धकाः चाहिँ थ्व बियाहःगु का। थ्व किताब द्वःछि काःगु का, मला जिं त्यो पुलाबी दु। थ्व किताब चाहिँ स्वइबलय् चाहिँ, अले चाहिँ सासै, थ्व चाहिँ सार्वजनिक निकाय नगरपालिका जुल नि। सार्वजनिक निकायं चाहिँ निर्माण मापदण्ड हुने गरी सार्वजनिक निकायले आफ्नो लगानीबाट भवन निर्माण गर्नु हुँदैन। यसो गरेमा भवनको डिजाइन तथा निर्माणमा संलग्न हुने कर्मचारीहरू व्यक्तिगत रूपमा जिम्मेवार हुनेछन् धकाः छ्वयातःगु छ। आः त्यातबलय् अन चाहिँ दुने चाहिँ चिभाः छ दुःख चाहिँ। थ्व चिभाः चाहिँ यक्व पुलांगु चिभाः का सर। हजुर, चिभाः ला यक्व पुलांगु चिभाः चाहिँ। हजुर। थ्व ला महानगरपालिका बंगलय् च्वनाच्वंगु जुल। उ डिप्टीं च्वंगु वःम्ह खः। थ्व चिभाः थेसले जुल दण्ड मजिल नि। मला। तर इमिसं च्वयातःगु असिनं चाहिँ छु धाःसा चाहिँ यदि सम्पदा क्षेत्र जुल धाःसा चाहिँ उके चाहिँ 10 फिट च्वत मार्ग इमिसं च्वयातःगु सर। किताबय्, इमिगु किताबय् च्वयातःगु दु, झीसं झीगु किताबय् च्वयातःगु मखु मला। इमिसं थःम्हं च्वयातःगु दु। नगरपालिकाया चाहिँ कानुनय् दुपति कानुनय् च्वयातःगु जुल। धाःबलय् आः वं चाहिँ सासः चाहिँ वं छु याःवल धाःसा चाहिँ थ्व चाहिँ जिं थन टिपिनातःगु सर। थ्व चाहिँ सासः चाहिँ थ्व चिभाः जुल। मला चिभाः लिक्क चाहिँ थ्व जस्ता तयातःगुपति थ्व 2 फिट दु सर, 2 फिट जक दु। मला। अले चाहिँ, अले उलि पिनेपाखें चाहिँ थ्व न्हाचः जस्तै जुल सर ला। अले थ्व 1 फिट दुगु सर। थ्व ला इमिगु अंगः जुल नि। हजुर। अंगः जुल मला। हजुर, हजुर। अंगः जुल। आः थ्व झन्डै थाहां वये धुंकल। थ्व दय्‌का हइगु जुल, असंग जुइ धुंकल का। 3 फिट जक जुल नि थ्व ला। खः। 10 फिट त्वःते माः इमिसं च्वयातःगु दु। स्मारकपति 10 फिट त्वःते माः च्वयातःगु दु। इमिसं 3 फिट त्वःता दय्‌का हइगु सन। तर गुम्हेसिनं नियम दय्‌कीगु खः, व हे नियम निकायनं हे चाहिँ मिचय् यानाः चाहिँ ज्या यानाच्वन। ज्या यानाच्वन धयाः अले चाहिँ थ्व अले मुत तय्‌का सना जु, कात तये मफुत सासिन बी मत मला। बल्ल बल्ल सासित बल्ल ठीक याना। अले मुत दायर यानाबलय् चाहिँ अले चाहिँ न्ह्याःसां भगवानं शक्ति छितः बिल धायेमाल का सर। थन चाहिँ संरक्षण क्षेत्रभित्रका तोकिएका स्मारक वरिपरि सन्निकर्षमा पर्ने किद्दाहरूमा घर भवन निर्माण गर्दा स्मारकप्रति 10 फिट, कम्तीमा 10 फिट छाडेर मात्र निर्माण गर्न पाइनेछ धकाः च्वयातःगु दु नि सर। खः। थ्व हे दफा प्रयोग यानाः झीसं इमित मुत तयेबलय् चाहिँ अले इमित निन्हु स्वन्हु दँ थाकुल सर। छकः अथें वनु, चित्त छम्ह दु मला। अले वं झीगु नगरपालिका मुद्दा वया खः धाल। अले मेम्हेसित कमल दक्व इन्जिनियरिङ सम्म जुल। झीगु मुद्दा वया जिमि ज्या बन जुल। धाःबलय् अले जिं चाहिँ 10 फिट चाहिँ त्वःते माः च्वयातःगु दु, जिं वया अनुसारं यानागु खः, द मेगु छुं धाये मते। सही। मला, उजु धाइ कि। धाइबलय् अले इमिसं चाहिँ, अले इमिसं छम्हेसित कर्मचारी जुल, थ्व चिभाः धयाः, झीत थ्व अपराध न्ह्याःगु हं। थ्व चिभाः न्ह्याके मते खँ ल्हाःगु। हजुर, हजुर। अय् खँ ल्हाःगु। अले आम न्ह्याके खँ ल्हाः जुइ हे मखु। छिपिं मंगलबार च्वंपिं नि, मला, थन च्वं वः नि, मला, छिपिं आम न्ह्याके खँ ल्हाये मते। चिभाः सरे न्हासः धाइ। चिभाः सरे, चिभाः सरे मला, मला। अले अन आम जुइ मखु सर, बरु थुके प्रब्लम सुरु खः, सल्भ यायेत व जक याये धकाः चाहिँ। अले इमिसं स्वन्हु प्यन्हु पिथें इमिसं अथे यानाः चाहिँ मला, न्यान्हु पिथें वये मालीपिं, वये माःबलय् इमिसं अले अन चाहिँ नापय् यानाः 10 फिट 4 इन्ची त्वःतेगु धकाः चाहिँ मला इमिसं चाहिँ फोन आः त्वःतल। आः थुके न्ह्यःने, न्ह्यःने दने मखु जुल, यो न्ह्यःने द्यात दने जुल सर। धाःबलय् चाहिँ गु छपिसं तया बिज्याःगु खँ चाहिँ माने जुल। माने जुल। अले व पुखूया सम्बन्धय्, तर महानगरपालिकां चाहिँ सम्पदा गुलि तक बचय् यानाच्वंगु खन ले छपिसं थ्व खँ सर, आः महानगरपालिकां ला सर मला यक्व चाहिँ व थ्व करुणामय सम्पदायात नष्ट यानाच्वंगु दु सर। करुणामय सम्पदायात महानगरपालिकां नष्ट यानाच्वंगु दु। हजुर। आः जिं छगू सिद्धै प्रमाण क्यना बी सर। हजुर, हजुर। थ्व छु धाःसा मखु, सुनं खँ ल्हाये मज्यू सर, मखु, खँ ल्हाये माः सर। जनतायात क्यनेगु खँ नि सर, यथार्थ खँ। थ्व करुणामयया छु धाःसा सर, हजुर। लँ निगू दु सर। हजुर। आः मनूत खना छगू जक लँ खनाच्वन नि। रसायनिक लँ जक सकसितं खं का। मच्छिन्द्र मार्ग, उके जक नामाकरण जुयाच्वन का। भैंसपाटी नये मच्छिन्द्र मार्ग धयाच्वन का। हजुर, हजुर। मच्छिन्द्रनाथया देगः नं निगः दु सर। छगू बुंगय्, छगू तःबालय्, तःबालय्। यलय् छ। हजुर, हजुर। अले अन लँ नं निगू दु का सर। हजुर, हजुर। छगू लँ मच्छिन्द्र सालायंकेगु पति, रसायंकेगु, छगू लँ मुख्य लँ जुल, तब्यू लँ जुल। हजुर, हजुर। आः व 11 किलोमिटर, 22 मिटर कायम जूगु दु। हजुर। छगू लँ चाहिँ मच्छिन्द्रनाथया रथ बुंगय् 12 माला छकः दय्केमाः, यखा दय्केमाः। व दय्केबलय् चाहिँ उकित माःगु सामान यंकेगु लँ दु का सर। उकित न्हवंकु मार्ग धाइ का सर। छु धाइ? न्हवंकु मार्ग। न्हवंकु मार्ग। मार्ग। आः व न्हवंकु मार्ग चाहिँ आः मन्त का सर। ए, न्हवंकु मार्ग धाःगु मन्त का? मन्त का। थाय् थासय् थन भित्र भित्र दनि, यलय् दनि, भैंसपाटी दनि, बुंगय् वनेबलय् व मरे मरे। भैंसपाटी च्वय् चाहिँ वल नं मन्त। भैंसपाटी दनि सर। भैंसपाटी दनि, अले बुंगमति छ्यं छ्यंबलय् बुंगमति मरका मरका यंकल। मन्त का। मरका यंकल, अले जिं व मरका मरका यंकल मुद्दा तया, नगरपालिका तया, नगरपालिका टारगेट च्वनेमाः। हजुर, हजुर। टारगेट च्वनेमाः धकाः अथे छाय् का। वल मदय्केगु जलजाल जुल, मला। हजुर, हजुर। अले अन ज्या वं वं, अले इमिसं चाहिँ पचिलांकेगु खँ हे सर। सर, छुं नं खँ ल्हाये मखु सर, मला। सचके खँ ल्हायेगु खः जिं। अले अन चाहिँ छाय् अले इमिसं चाहिँ छगू छेँ दु, पहिला बुंगमती च्वंगु बस पार्क ल्यं च्वंगु पुले छेँ दु सं इमिसं सर, युनियन ह्याबिटेट सहयोग, मला। अले जिं स्वये धाःसा गनयु सहयोग? युनियन ह्याबिटेट सहयोग, युनियन ह्याबिटेट सहयोग। हजुर। छेँ दु सं, अले जिं स्वये धाःसा थ्व दय्कातःगु बिल्डिङ ला पुले लानाच्वन, थुन माने धया च्वना जिं। व आम दय्के बी मखु धयाबलय् चाहिँ व बजेट यंकाः इमिसं व करुणामय लँय् तयेगु सर। हजुर। करुणामय व माल लँय् तयेगु ला। तयेगुबलय् इमिसं चाहिँ पहिला व छुं हे व प्रकाशित मयाः सर। हजुर। जब थपाय्‌झां यात नि, थपाय्‌झां यात डिभिसी यात मला। डिभिसी याःबलय् जिं उद्घाटन याःखुन्हु दिनय् हे इमित धयागु सर छु। थ्व थन करुणामय लँ दु, मला। गुथि च्वं जर्सी मला, कपाय्‌गु जर्सी, व जर्सी अर्डर यायेमाः, मला। अले थ्व करुणामयया मेन गेट चाहिँ तःधंगु लुखा दु नि। तःधंगु गेट बन्द जुइ, हजुर, बार्स मेला बन्द यायेमाः, थन आलंकिला यायेमाः, अले टक्क चले जुइ, थन पक्क झन चले जुइमाः। त्या थ्व लँ चाहिँ तयेमाः, मला। थ्व लँ तबिया तयेमाः धयागु जिं। आ, उलि फिट मस्यू सर, मला। न्ह्याःसां चाहिँ झीत चाहिँ मनासिब नं तयेमाः। त्याबलय् चाहिँ आम खँ ल्हाये मते धकाः उखुन्हु खँ मल्हाःगु उद्घाटन याःखुन्हु दिनय्। अले लिपा इमिसं चाहिँ अले उद्घाटन सुनां याःगु? उद्घाटन याःबलय् उकी विदेशी नं मनू वयाच्वंगु दु सर। विदेशी मनू। विदेशी नं मनू वयाच्वंगु दु। अले झी थन नगरपालिका? नगरपालिकां नं व मनू वयाच्वंगु। चिरिबाबु वल कि? सर, दुथाय् च्वं, इपिं नं यक्व दुथाय् च्वं सर। अले सर, चाहिँ खँ ल्हाये मते धाल। अले इमिसं चाहिँ नि सर, थ्व ढलान नं जिं फुक्काये सर का। हजुर। थुलि जक सर, थुलि जक सर। थुलि जक नं धाल सर। आ, थ्व ला मला, थ्व ढलान इमिसं डिभिसी याः सिधय्कल सर। सिधय्कल। आ, थ्व लँय् चाहिँ झीगु जस न्ह्यःने ला। हजुर। उलिमछि चाहिँ न्हवंक्व मार्ग, न्हवंक्व वइपिं स्यू नि सर। हजुर। त्याकलं गुटु रूपं वइ धानि। आ, 200, 300, 400 मनू वइ। वइबलय् लँय् काटे मज्यू। पौ ज्वना वयेमाः, जलघर ज्वना वयेमाः, यो दक्व सामान पौ ज्वना वयेमाः। आ, थुलि नं झी वारपार जुइ फइ मखु। फइ मखु। अले मजू टाइमय् अले जितः सिप पिर बढल। अले अनपिसं थ्व अध्यक्ष स्वम्ह दु नि अन सर, स्वम्ह अध्यक्ष दु होला, थ्व टेलिभिजनय् वनी। अले चाहिँ सासा स्वम्ह अध्यक्ष पुनर्निर्माण अध्यक्ष चाहिँ प्रेमभक्त महर्जन, हाइम प्रदेश सभासद धाले मला। सभासद। अले चाहिँ, अले छम्ह अध्यक्ष चाहिँ, अले अम्बिराज शाक्य चाहिँ वडा अध्यक्ष जुल। वडा अध्यक्ष जुल। छम्ह अध्यक्ष चाहिँ व चाहिँ वीरेन्द्र देशा धइम्ह अनि बौद्ध विकास संघ अध्यक्ष का। इपिं स्वम्ह अध्यक्ष मध्ये छु धाल धाःसा, जिं थ्याचा ठिकाना धइगु। छम्हेसिनं छु धाल धाःसा द्यःरिम्ह ग्वराल। मला, थ्व लँ तबे माते, लँ तबे माते। द्यःरिम्ह ग्वराल। अले अन चाहिँ सासा द्यःरिम्ह सुथ धयाः किना ब्यु जिं। मेमेपिन्त द्यःरिम्ह सुथ धयाः छं सुया किना ब्यु, सुया मत। अले अन चाहिँ सासा चाहिँ, अले वं चाहिँ अम्बिराज शाक्यं चाहिँ, आ, थपाय्‌बलय् लँ गाय् गाः नि धाल। मला। अले अन चाहिँ सासा, थ्व नं आकाशखलः याये माः धयागु जिं। आ, करुणामयत न्हंगलु माःगु चिज, न्यंकनं आकाशखलः जुया वयाच्वंगु दु धाये, अन जक चाहिँ बुंगमती पलाःतय् धुंकाः चाहिँ व तःले लाका बी धुंकल। उइ चाहिँ मनू च्वने धुंकल, मजिल नि। मजिल। धकाः जिं धयागु मला। धयाबलय् चाहिँ यदि अले प्रेमभक्त सासा, यदि आकाशखलः लँ सना माःगु धाःसा उथे कडा प्रतिकार याये धकाः प्रेमभक्तं धाःगु। छु याये धाःगु? कडा प्रतिकार याये। प्रतिकार याये। कडा प्रतिकार याये। आ, इमिगु प्रदेश सभासदं छु धाल धाःसा, थ्व लँय् चाहिँ किचकिच याये वल धाःसा, कडा प्रतिकार याये धयाः चाहिँ धम्की बिल। धम्की बिल। धम्की बिल। धम्की बिल चाहिँ अले जिं छुं याये मफया मला, अन चाहिँ वना चाहिँ, अले वडा कार्यालय वना स्वना स्वयेबलय् बुढापाका च्वनाच्वंगु दु। अले दु जा, अले इमित चाहिँ जिं चाहिँ खँ न्यंका मला, का छु निवेदन तये माल धकाः तुरुन्त तुरुन्त जिं असिना चाहिँ अले जिं निवेदन छु तयार याना मला सर। हजुर। तयार याना अले जिं अनपिन्त चाहिँ सही याका मला। सही याका चाहिँ का दक्व जिम्मेवारी जि च्वनेगु धकाः चाहिँ जिं 22 वडायात छु सिद्धार्थ मच्छिन्द्रनाथ करुणामयको न्हंक्व लँया बाटो संरक्षण गरिपं धकाः जिं निवेदन छु तये यंका सर मला। तये यंकेबलय् आ जि थुके छु माग धया धाःसा 4 फिट बाटो मला राखी सिद्धार्थ मच्छिन्द्रनाथको करुणामयको न्हंक्व लँया बाटो संरक्षण गरिपं धकाः जिं तये यंका सर। मला, इमिसं गरिले धकाः तये यंका। धयाबलय् चाहिँ अले इमिसं चाहिँ अले अन चाहिँ थुके अले इमित छु धाःसा नि अले थ्व गुलिसिगु नम्बर, मोबाइल नम्बर तयातःगु दु सर। अले इमित छम्हेसिनं फोन यात का। फोन यात का छिमि दक्वं थन वा। सुनां? छिमि कारवाही याये मखु का अध्यक्ष सर। अध्यक्ष, अनिल राजं। धाःबलय् चाहिँ अले इपिं दक्वं ग्यात। आ, जितः दक्वसिनं फोन यात। थथे जुल ला का जि वने का, जि वने माल का, जि वने। धाःबलय् सम्पूर्ण सरकारी निकाय लगे जुल का, मखु ला? लगे, लगे जुल। लगे जुल। आ, थुके लगे विदेशं दय्केत सम्पत्ति छगू बिल्डिङ, व बिल्डिङय् चाहिँ करुणामय न्हवं चाहिँ कुयंके माःगु लँ मिचय् याःगु जुल। व मिचय्‌यात बचय् याये धकाः धाइगु अवस्थाय् सभासदं चाहिँ कयाः, वडा अध्यक्षं चाहिँ कयाः, तमाम शक्तित मिले जुयाः चाहिँ गुम्हेसिनं चाहिँ थ्व बचय् यायेमाः धाःगु खः, उइत हे चाहिँ फोन यानाः चाहिँ हानं धम्की बीगु ज्या सुरु जुल। सबसं धाइ थ्व हे मखु ला? हजुर। अले चाहिँ, अले जिं चाहिँ थ्व निवेदन तयेबलय् चाहिँ, अले इमित भचा अप्ठ्यारो जुल मला। जिं सही यात थुके छु। थुमि सही यात, सही यात थाय् नं मत मला। जिं सही यात धाःबलय् चाहिँ, आ, जिं थन सही याये धुंके अन जि थाहां दइ मखुत। जि थाहां दइ मखुत, थन सही याये, थन थाहां दइ मखुत। हजुर। अले जिं चाहिँ, जिं सही याये माः धइगु मरु, जिगु जक माग मखु, थ्व जनताया माग खः। थुलि धयां चाहिँ आखना थ्व चाहिँ आकाशखलः याना ब्यूसा, बिया बिनु मला। नत्र मखुसा थ्व थुलि जुयाबी मला, थुके जि च्वय् थाहां मनि। धइका। धइबलय् चाहिँ अले अन चाहिँ थन खँ जु जुयात नं याये माः याना छु धकाः चाहिँ, अले थ्व चाहिँ, अले लिपा अले चाहिँ, अले सरखुन्हु नं खँ सुरु जुइ, आः व च्वय्थाय् धाल। अले इमिसं थ्व हानं मेगु जग मयाः खन दनितःगु खन सर। दनितल ला, दनितःबलय् चाहिँ, अले चाहिँ, अले व वीरेन देसारं चाहिँ, दाइया त्यात, दाइया त्यात, धाल का। धाल का, मला, धाल का। अले अन थ्व आः चाहिँ थ्व ज्या सिधल। आः थुके सर, अले गथे जुल धाःसा, अले थुके चाहिँ इमिसं गथे यानाबिल धाःसा चाहिँ, अले अन चाहिँ थ्व, अले उलि जक बढे इमिसं, थुलि जक बढे सर ला। थुलि बढे जुल ला। आः थुलि बढे जुल। आः थ्व गथे जुइमाः धाःसा, थ्व अंगः थन मतयेमाः सर। हजुर, हजुर। थन जक तयायंकेमाः का, मला। थन जक दनायंकेमाः, थ्व आकाश यायेमाः जुल नि। थन अंगः तयायंकूबलय्, अले थुपिं गथे यानाः थाहां वन धाःसा नि, नियम विपरीत थाहां वन, यक्व नियम विपरीत थाहां वन। ए, अझै नियम विपरीत थाहां वन। थाहां वन सर। गथे यानाः थाहां वन धाःसा, सर, थ्व थें थाहां वन सर, थ्व थाहां वंबलय् सर नि, थ्व देशय् जुल नि, सरं स्यासिन। करामि देशय्, साउथ देशय् च्वंच्वं नि। थ्वयात नि इमिसं कोतय् यानाः थुपिं दुहां वन सर। ए, देशयात चाहिँ म्हुयाः म्हुयाः व चौखस दमादम, दुसल दमादम। हजुर, हजुर, हजुर। दां, दां, थाहां, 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 थाहां वंबलय् चाहिँ, जब थन थ्यंबलय् दु नि सर। थाहां वंबलय् ला, थ्व अंगः ला न्हापा गुलि बांलाः अंगः दु नि ला। व कालां गुलि दुहां वन, थाहां, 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 थाहां वंबलय्, थाहां, थाहां वंबलय् ला। मला, अंगः ला मदयाः वन। दुहां वनेमाः नि थ्व ला। खुल्ला याः, थ्व आः जुयाच्वंगु दु का? मखु, आः थ्व सिधय्के धुंकल। सिधय्के धुंकल। अले सिधय्के धुंकल मला, अले थुके चाहिँ थ्व याना वंबलय् चाहिँ अले जितः च्वय् मदयाः जिं अले चाहिँ, अले च्वय् थन चाहिँ नगरपालिकाय् निवेदन तया का। निवेदन तयाबलय् अले प्रेम भक्त व अम्बिरा शाक्यं इमित तयाबलय् इपिं सुं हे थ्यंका मवः का। इमित म्ये बुझे याना काल, इपिं प्रतिउत्तर तः मवः का। चितबाबुं चाहिँ छु ले छु धाःसा प्रेम भक्तं अले मखु थें च्वं, तर धाःसा चाहिँ अले वं मस्वल का। मस्वःबलय् अले अथें जुल मला। अले जिं अले मानव, अले जिं ललितपुर म्हुतु तया। तयाबलय् चाहिँ अले जिं थुके स्वम्हेसित विपक्षी बने याना का। छम्ह चाहिँ अम्बिरा शाक्य, छम्ह प्रेम भक्त, र छम्ह महानगरपालिका। मला। अले थ्व पहिला जितः म्हुतुयात गथे थाका धाःबलय् छपिसं नगरपालिकाय् मुद्दा तयागु जुल, तर मुद्दा तःबलय् चाहिँ चितबाबुं चाहिँ छितः चाहिँ चासो हे मतःगु जुल। चासो मतः, थ्व थथे माः धकाः मधाल का सर। चासो मतल। चासो मतल का सर। अले अन थुके चाहिँ पहिला म्हुतुयात जिं जामथाय् च्वना सर। थ्व भ्वं इमिसं लिपतिं तयाहल सर। थ्व भ्वं अन लिपतिं तुल खायेहल सर। अपाय् छुं हे खँ मत मला। अले थ्व भ्वं खायेहल, आः थ्व दय्‌कूगु, थ्व दय्‌कूगु जुल नि। असल भ्वं दय्‌कूगु, अले वयात म्हुतुया ज्याछिं नि। थ्व भ्वं चाहिँ अले अन अला दय्‌का। तयाबलय् चाहिँ आः थुके चाहिँ सर ला, थ्व विनियोजित रकम 50 लाख तयातःगु दु मला। थ्व नगरपालिकां तःगु जुल। अले थ्व जनसम्मानबाट 5,34,645.41 पैसा, जम्मा कलम रकम यो थ्व 55 लाख। 55 लाख हो, थ्व चाहिँ बजेट जुल। आः थुके सर, झीसं स्वःसा थुलि जक च्वं सर। तर थन ध्यबा तःपिं ला चाहिँ यक्व दु जुयाच्वन सर। ए, थ्व नगरपालिकां तःगु 55 लाख जुल, जनश्रम दाम नाप। आः धाःबलय् जनतां नं उके चाहिँ ध्यबा तःगु दु मखु सर, जनता मखु। ए, थुके चाहिँ ध्यबा तःपिं सर, थन सर, इमिसं पत्र पत्र च्वयाहःगु दु सर। थन युनियन ह्याबिट्याट छगू जुल मला। अले एकीकृत शहरी विकास केन्द्र छगू जुल, लुम्बिनी छगू जुल, र सभा नेपाल। थुपिं फुक्कसिनं ध्यबा तःगु जुल, थप इमिके नं बजेट काःगु जुल। थ्व काःगु जुल। आः थ्वं जक 50 लाख तःगु, थ्व खने, थन असिं दु सर, थन ध्यबा तःगु, थ्व रसिद दु सर मला। आः थुमिसं गुलि तल छुं नं मरु का। जानकारी मरु का। छुं नं मरु का। ए, छु छु संस्था दु हानं छकः? सर, थ्व चाहिँ छगू चाहिँ छु धाःसा युएन ह्याबिट्याट। युएन ह्याबिट्याट छगू। थ्व अमेरिकन संस्था का। अमेरिकन संस्था। अले एकीकृत शहरी विकास केन्द्र का। एकीकृत शहरी विकास दुई। अले लुमन्ति का। लुमन्ति तीन। अले सभा नेपाल। सभा नेपाल। सभा हल नेपाल। सभा हल नेपाल। थ्व प्यंगू नं चाहिँ उकेत बजेट तःगु। बजेट। थ्व यो साझेदारीमा सञ्चालित मला, मला। अले अरिया धुंकाः चाहिँ अले थ्व चाहिँ छु धाःसा, अले झीगु चाहिँ थुके नियमय् छु धाःसा सर ना, चाहिँ गयो च्वयातःगु धाःसा, चाहिँ छुं नं चाहिँ सार्वजनिक निकायं नं चाहिँ नक्सा पास मयासें छेँ दय्‌के मज्यू धकाः धाःसा जिं क्यना नि सर। खला, नियम विरुद्ध मज्यू, मज्यू, मज्यू। अले अन अदालतं छु यात धाःसा थ्व नक्सा पासं दुके मरु धकाः माग यात का। माग याःबलय् चाहिँ अले इमिसं चाहिँ छु धाःसा नक्सा पास यानातःगु मखुत इमिसं मला। ए, बिना नक्सा पासं जग्गा जानकारी दु मखु मला। सुया जानकारी मदय्‌क दंगु जुल। दंबलय् इमिसं नक्सा पास याये फु नं मखुत, हथाय् पथाय्, हथाय् पथाय् याःगु जुल मला। याःबलय् इमिसं छु याःगु सर, थ्व 50 लाख थन तयातःगु खन। कार्बी नगरपालिका 50 लाख, 50 लाख, 50 लाख। हजुर, हजुर। खुनात 50 लाख, बुंगय् 50 लाख तःगु, 1 करोड बजेट तःगु खन। अले इमिसं छु च्वयाहल धाःसा अदालतं माग याःबलय् चाहिँ अदालतं ला नक्सा पास यानाहल मला। नक्सा पास यानाहल, इमिसं छु च्वयाहल धाःसा चाहिँ थन सिधा च्वयाहल सर। थ्व ललितपुर महानगरपालिकां च्वःगु जुल सर। श्री ललितपुर जिल्ला अदालत मुद्दा शाखा 7 नम्बर फाँट मला, ललितपुर। विषय नक्सा पास प्रमाण प्रतिलिपि सम्बन्धमा। प्रस्तुत विषयमा सम्मानित अदालतको पत्र संख्या 07980, चलन 07940009266, मिति 2080-2-28 को पत्र सम्बन्धमा ललितपुर जिल्ला अदालत बुंगमती, ललितपुर जिल्ला बुंगमती वडा नम्बर 3 न्यंको चलन 124 मा हस्तकला भवन निर्माण गर्न नक्सा पास भएको नदेखिएको हुँदा सोही भएर अनुरोध गरिन्छ धकाः कानुन महाशाखापति मला। वं च्वयाहल का, नक्सा पास मजू धकाः च्वयाहल का। खगेन्द्र प्रसाद वस्ति च्वयाहल का। च्वयाहल का। नक्सा पास मखु च्वयाहल का। आः धाःबलय् व छेँ छु जुयाच्वन? आः झीसं चाहिँ हस्तकला मुद्दा तयाः मला, तइबलय् मला, आः हस्तकला छम्ह, अले प्रेम भक्त, अले अन अम्बेरा शाक्य महानगरपालिका जुल नि। जूबलय् चाहिँ अले आः थ्व थन सर्जन याये मला। अदालतं मला, सरकारं सर्जन याये धाल, नापं धाल। याः वंबलय् चाहिँ अले अन चाहिँ सास, अले अन चिज भयो अवस्था छन नास सर मला। अले आः व भवन चाहिँ मेम्हं प्रयोग यानाच्वंगु अन। थ्व चाहिँ सरकारं प्रयोग मयासें मेम्हं प्रयोग यानाच्वंगु थन पिहां वःगु सर। ए, धाले व गुम्हेसिया लागि दय्‌का ब्यूगु खः, उया लागि मखु, मेम्ह पति मेम्ह दनि का। हनं मेम्ह प्रयोग जुल का। आः थन सर्जन याः वंबलय् मला। झीसं च्वकेगु ला मखु, अन च्वंपिं साहित्यिकतय्‌सं च्वका ब्यूगु खः मला। आः थुके चाहिँ सास, पुंगमति थ्व चाहिँ 3 न्ह्यः जुल। मला, थ्व 26 चाहिँ मसिनाथ्व छेँ तक्व छेँ जुल नि, तक्व छेँ जुल मला। अले थुके चाहिँ 124 विवादित नि। विवादित किताब 124 को पश्चिमतर्फको भागमा प्रवेश गरी 12 वर्ष मेलामा मला, रातो मसिनाथको मला, इतिहास अग्लो चाहिँ रथलाई आवश्यक पर्ने धोती, फेटा, लुगा फाटा मला, तथा इबु भ्वय् का सर। इबुको लागि आवश्यक पर्ने पूजा सामान तथा रथ बनाउन चाहिने बेत समेत बोकी मला किताब नम्बर 120 को समीपको मसिनाथ मन्दिरलाई परिक्रमा गर्ने प्रचलन रहिआएको छ। यसरी विवादित जग्गाको पश्चिमतर्फ, थ्व जग्गाया पश्चिमतर्फ मला 5 फिट चौडाको भागमा पुरै खाली मला, खाली चाहिँ छाडी सोही जग्गाको दुवै हुँदै भक्तजनहरू रथलाई आवश्यक पर्ने सामान ल्याई प्रयोग गर्ने बाटो रहेकोमा निजी विपक्षी हस्तकला संरक्षण भवन उपभोक्ता समितिले सो जग्गामा भुइँतलामा खाली राखी सोभन्दा माथि बन्द गरी पुरै जग्गामा भवन निर्माण गरेको छ। सो बाटो बाहेकको बाँकी जग्गामा भुइँतला गोरखनाथको प्रतिमा विराजित आसन रहेको सो विपक्षीले अन्यत्रै राखेको छ। सो भाग अहिले, सो मार्ग अहिले पुरै भवन बुंगमती बौद्ध विकास संघले प्रयोग गरेको छ भने सही गर्ने, सुनां सुनां प्रयोग यानाच्वंगु आः? बौद्ध विकास संघ प्रयोग यात। बौद्ध विकास संघ। प्रयोग यात। बौद्ध विकास संघ धयां दु। संघ। ओके, अले आगा छि, समय कम जुया वल होला। आः थुके सर, थुके धायेधुन धाःसा। आः थ्व 5 फिट गन पिहां वः धाःसा सर ला। थ्व छेँ लगत झीके दुगु सर। थ्व छेँ लगत, थ्व छेँ चाहिँ मखु, थ्व आः छि, थ्व अले आगा। 1 मिनेट सर, आः स्व ला। थ्व विराजित आसन थ्व सर। थ्व इमिसं मेथाय् तयेगु का। मेथाय् तयेगु। थ्व मेथाय् तयेगु। मेथाय् तयेगु। थ्व संकिपा धइगु ला झी पुरातत्व विभागं अनुमति कायेमाः नि सर। ए, थ्व सम्पदा चाहिँ इमिसं लिकया तयेगु का। थ्व लिकया मेथाय् तयेगु सर। ए, थ्व करुणामय च्वनेमाःगु सम्पदा। थ्व गोरखनाथ च्वने, गोरखनाथ च्वने। गोरखनाथ च्वनेपति सम्पदा। सम्पदा थ्व। आम सम्पदा चाहिँ लिकया तयेगु। लिकया वांछ्वयेगु। मेथाय् वांछ्वयेगु। मेथाय् वांछ्वयेगु मखु, मेथाय् अन्यत्र राखेको छ। तर अन्यत्र राखेको छ। गन भेउ मस्यू। मखु, त्यातो दु, मेथाय् ज्याल मेथाय् तयेगु। ज्याल गय् मस्यू। उ थासय् च्वंगु खः, उ थासय् लिकया, अन चाहिँ छेँ दयेकूगु जुल का। अन छेँ दयेकूगु। सम्पदा लिकया छेँ दयेकूगु जुल। हजुर, हजुर। अथे याका, झी समय तसकं सिधल, छपिंसं खँ ल्हायेमाःगु यक्व दु होला। थ्व जितः मूल रूपं मखु ला। छपिन्सं चाहिँ थ्वगु सम्पदा सना बिज्यात, छपिन्त ला चाहिँ आक्रमण तकं जुल धकाः दावा तकं जिं धाःगु खबर न्यना खः ला। ल्हातके तया, ल्हातके जितः चाहिँ मला, जितः दाबी मध्ये जिं सर नां कने माः सर मखु धायेमाः मला। नां कने ज्यू सर मला। थ्व शत्रु नां कने माः सर मला। जितः दाबी मध्ये छम्ह दीपक शाक्यं धाःगु खः। वं पार्टी कब्जा यानातःगु मला। अले व नापनक्सा यात चाहिँ कृष्णलाल श्रेष्ठ व नगरपालिकाया कृष्णलाल श्रेष्ठ व अले अन चाहिँ फाल्गुन कुमारी म्याम मला, अमिन त सर्वेक्षक वंत सनं, व वनाः झीसं नापनक्सा यात मलानि, न्ह्यःने थ्यंक जक छ्यं, झीसं छुं धाये नं मलानि, याये नं मलानि का। न्ह्यःने थ्यंक जक छ्यं का। छेँछेँ आक्रमण याःगु सर। जिं छुं नं धाये नं मलानि, आक्रमण याःगु का। अले चाहिँ, अले उखुन्हु निम्हय्सित जक नापनक्सा यायेमाः, छम्ह बेका शाक्य व, अले चाहिँ व, असिं दीपक शाक्य यायेमाः, बेका शाक्य काय् डाक्टर, एकरत्न शाक्य धइम्ह डाक्टर मला, मखु धाये नं मज्यू मला। अले वं नं चाहिँ व लँयापट्टि 8 फिट 2 इन्च मिसा यानातःगु दु सर। सिधा झी जुन मेन लँय् 8 फिट 2 इन्च मिसा यानाः प्याहां वयाः तःधनातःगु दु सर। धायेबलय् छपिन्त थ्व किसिमं चाहिँ छपिन्सं चाहिँ ल्हाः नयाः नं। हजुर। मखु ला, थःगु जीउ ज्यानया सुरक्षा मकासे, पारिवारिक न्हाचः धयाबिज्यात, परिवारत तकं धम्की वः। ताले अथे वय्कलं छपिन्सं थ्व सना बिज्यानाच्वन। धायेबलय् चाहिँ आः थ्व छपिन्सं थ्व सना बिज्यानाच्वन न्हाचः धयाबिज्यात, थ्व सम्पदा बचय् यायेगु लागि छपिन्सं सना बिज्यानाच्वन, थ्व छपिनिगु चाहिँ महानता नं खः। छाय् सम्पदा जिं न्हाचः धया, थ्व हे सम्पदाया सना चाहिँ मिया नइपिं चाहिँ पज्यारु पज्यारु गया जुइगु जमाना। हजुर। धाल धाःसा छपिं थें जाःपिं मनूत गुपिं सम्पदा बचय् यायेमाः धकाः धाइपिं मनूतय् जीउ ज्यानया सुरक्षा तक हे मरु अवस्था थ्यनाच्वंगु थ्व झी देय्‌या लागि दुर्भाग्यया खँ खः छु। हजुर सर। मखु ला, अय्‌जुया निंतिं आः झी थन समय अत्यन्तै कम जुया अन्त्य संक्षिप्त रूपं झी मेगु दोस्रो भागय् हानं झी च्वने। धन्यवाद। खँ ल्हाये मखंगु बखतय्। हजुर सर। छपिं छुं धाये चाःसा संक्षिप्त रूपं धया बिज्यात इनाप। आः जिं चाहिँ मेगु धायेमाः छगू छगू खः, 2 मिनेट सेक। आः न्हूगु मार्ग चाहिँ मुख्य मार्ग जुयाच्वन। व लँ चाहिँ, व लँ गन धाःसा शोभावती लँ जुयाच्वंगु दु नि। शोभावती वने लँ, लँ नि। व नं करुणामय लँ का सर। हजुर। छपु लँ थुकिया लँ जुल हला, व नं करुणामय लँ का, व न्हूगु मार्ग व का। आः व लँ वनाः चाहिँ सासः शोभावती वनाः चाहिँ शोभावती नखु खोला वनाः चाहिँ नखु खोला वनाः भैंसपाटी वनाः भैंसपाटी छासखुला तंचां क्वहां वनाः काराबिनाक जंगलय् अन मवंसे थुकिं वयाः चाहिँ अले अन ल्वहंपा धाःगु दु का, सात रत्न किता दु का। अले अन व अछिं दिक्युपट्टि, न्हूगु दिक्युपट्टि थौं तःधंगु ख्यः दु का। आः ख्यः चिगु जुइ मला। अन दिकाः अन चोलय् दुहां वनाः अले अन चाहिँ प्रान्तके छ्यंकाः चाहिँ, प्रान्त छ्यंकाः चाहिँ अले व गल्लिं दुहां वनाः अले थ्व 124 नम्बर किताब पिहां वनेमाःगु छ। हाल 124 नम्बर। न्यंकं नं आकाश खुल्ला, अन छाय् जक आकाश त्वपुल का जिमिसं। व त्वपुबलय् जितः गथे जुल धाःसा मेथाय् नं आकाश खुल्ला जुयाच्वंगु नं चाहिँ लँय् च्वय् थाय् दय्काः मनू च्वने स्वइ, आकाश खुल्ला मयाःसां जिल, गल्ली बाटो याःसां जिल, त यो चाहिँ मेपिन्त नं वं व स्यनीगु थें जुल नि सर। अझ आकाश खुल्ला यायेमाः थें आवाज उठनाच्वंगु कारण व का सर। यक्व यक्व सुभाय्। हजुर। जिं न्हाचः नं धया कि झी थन फाइलतय् स्वंगू प्यंगू बाकी दनि खँ ल्हायेगु। हजुर, हजुर। लिपा ब्वय् हानं जिं छपिंलिसे खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। थौंयागु झी समय सिधःगु जुया निंतिं जिं छपिन्त थौंया खँल्हाबल्हा थन रोके यानागु जुल। र जिमिगु निमन्त्रणा स्वीकार यानाः थन थ्यंक बिज्यानाः थःगु खँ नुगः खँ तया बिज्यात, उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। हजुर, सुभाय् का। धन्यवाद। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, नकतिनि स्वया हे बिज्यात, स्वया हे दिल। नेपाःया सम्पदा संस्कृति क्वय् लेभलं जक मखु, च्वय् लेभलं तकं नं अतिक्रमण यानाच्वन र बचय् यायेत वंसां तपिं नं सरकारी निकायलय् म्हं वःपिं व्यक्तित्वपिन्सं साथ व समर्थन मयाः धकाः धयागु खँ ला झीसं नकतिनि न्यनागु हे जुल, स्वयागु हे जुल। थ्व विषयलय् झी हानं निरन्तर यायेगु हे जुइ, तर झीगु छता खँ लुमंके म्वाःगु छु धाःसा झीगु म्हसीका धइगु हे झीगु सम्पदा संस्कृति खः, थुइत बचय् यायेगु झीगु दायित्व खः। थज्याःगु हे दायित्वयात निर्वाह यानाः थःगु जीउ ज्यान हे पर्वाः मतसे याना बिज्यानाच्वंम्ह छम्ह अधिवक्ता बुद्धिरत्न शाक्यज्यू नाप याःगु खँल्हाबल्हा थौं थन हे क्वचाय्कूगु जुल। थौंयागु झीगु ज्याझ्वःया निर्धारित ई नं फुगु जुया निंतिं थौंयागु ज्याझ्वःपाखें जि ज्याझ्वः न्ह्याकामि बिसन्तर शाक्य बिदा कयाच्वना। लिपायागु ब्वय् हानं नापलाः वयेगु हे जुइ। अबलय् तकयात बिदा बियादिसँ, बिदा बिया बिज्याहुँ। ज्वजलपा, नमस्कार।